राम राम महाबाहो शृणुर्यं सनातना तेन सर्वाणीवस्स समरे विजयिष्यसे आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रो विनाशना जयावहं जपं नित्यम् अक्षयं परमं शिवा सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशना चिन्ताशोकपशमना आयुर्वर्धनमुत्तमा रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृता पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरा देवात्मको येष तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणालोकान् पातीगवस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापतिः महेन्द्रोदनः कालो यमः सोमो नमापतिः सरोवसवासाध्यायस्मिनो मरुतो मनः वायुर्वहनी प्रजापाणानि सुताता प्रभाकरः आदित्य सविता सूर्या ककापूषा गमस्तिमा सहस्रार्ची सप्तसतिर्मरीचिमा हिरण्यगर्भासिरस्तपनो हस्करो रविः गर्भोदिते पुत्रा सङ्घः श्रीनाशनः यौवनाथस्तमो भेदे रेजूषाकारकः घनविश्वेरवामित्रो बिन्दुविचिल्लमङ्गमः तपे मण्डले मृत्यो पिङ्गला सर्वतापनः कविर्विश्वो महातेजा रक्तः सर्वभूतः नक्षत्रगः ताराणामधिको विश्वभावनः नमोऽस्तुते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानाङ्गतये गुणाधिपतये नमः जयाय जय भद्राय हरयस्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नमः उग्राय वीराय सारङ्गाय नमो नमः प्रतपोधाय प्रचण्डाय नमोऽस्तुते प्रमेशानाश्वेशाय शुद्धायादित्यवर्चसे आसने सर्वभक्षाय रुद्राय पुंसे नमः समोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नाय मितात्मने